बकवास बकवास बकवास। भाई लोग हमरा तो लागल पावर स्टार पवन सिंह भैया के 5 जनवरी के दिन इतना धांसू गाना आई, इतना बवाल गाना आई कि मियाज गदगद गदगद हो जाई। लेकिन भाई लोग हई टीजर देखा लो। भाई लोग ये टीजर देख के ना एकदम मतलब का बताई भाई लोग, हमार दिले टूट गई। साला कैमरामैन से पैसा मांग के मोबाइल में रिचार्ज करे रहनी, सिर्फ कथी करे खातिर, ई गाना के टीजर देखे खातिर, पवन सिंह भैया के 5 जनवरी आवे वाला गाना देखे खातिर। लेकिन का बताई भाई लोग, ई टीजर देख के ना हमरा तो लागल ख कि हम आइल बनी दशहरा के मेला देखे, ऐसा नहीं टीजर बा। तो भाई लोग तहनियों देख के बता दिया लोग कि तहनी के कैसा लागल खवे। लेकिन भाई लोग अब एक टीजर पर ज़्यादा बकचोदी ना करें, अब डायरेक्ट बात करता नहीं पावर स्टार पवन सिंह भैया के बर्थडे के। तो भाई लोग सबसे पहले पावर स्टार पवन सिंह भैया के हैप्पी बर्थडे। पावर स्टार पवन सिंह भैया तू जहाँ रह मस्त रह व्यस्त रह, लेकिन ऐसा टीजर मत लावो, काहे से फंक्शन के दिल ना सफा टूट गई बा। तो भाई लोग तहनी के कैसा लागल कमेंट करके बताइए लोग। तब तक के लिए प्रणाम।